হ্যালো গাইস, সো নাও আজকে দেব দিওয়ালি, তো এই কারণে আমরা যাচ্ছি on अस्सी ঘাট বিকজ টু হ্যাভ আ গুড ভিউ অ্যাকচুয়ালি জিনিসটা কী হয় বা কী অ্যাকচুয়ালি মানে ব্যাপারগুলো ওরা কী করে সেলিব্রেট করে সেসব দেখার জন্য। তো আর ওদের যেহেতু আজকে খুব বড় ফেস্টিভ্যাল বলে ম্যাক্সিমাম ট্রান্সপোর্টেশন ইজ মিং লাইক চলছে না, ঠিক আছে? তো ম্যাক্সিমাম লোকের সব হেঁটে হেঁটে যাচ্ছে। খেতে ভালো না রে। তো লাল আলু সো যেটা বলছিলাম, তো এখানে খুব ভিড় হয়, তো ওই জন্য লোকজন খুব দেখতেই পাচ্ছ সব জায়গায় হেঁটে হেঁটে সব যাচ্ছে, বাট স্টিল যাচ্ছে বিকজ এই একটা ফেস্টিভ্যাল যেটা সবসময় পাওয়া যাবে না, আর আমরা বেঙ্গলের লোকেরা তো আরোই পাবো না। সো ওই জন্য তোমাদেরকে বাকি আপডেটস আমি ওখানে গিয়ে দেখাচ্ছি। তো বেসিক্যালি দেব দিওয়ালি ইজ নাথিং বাট দ্য দিওয়ালি অফ দ্য গডস, বা ঠাকুরদের আমি দেবতাদের দিওয়ালি বলা হয়, যেটা কার্তিক পূর্ণিমাতে হয়, মানে 15 days আফটার দিওয়ালি। সো এটা এখানে বড় ফেস্টিভ্যাল, ওয়ান অফ দি বিগ ফেস্টিভ্যালস ইন বারাণসী, যেখানে অল ওভার দি ওয়ার্ল্ড পিপল কাম হিয়ার টু ওয়াচ দিস অ্যান্ড উইটনেস দিস। সো এখানে এতটাই রাশ হয় যে মানে কোনো হোটেল সব হাই রেটস হয়ে যায়, অ্যান্ড প্রত্যেকটা জিনিসেরই খুব হাই কস্টলি হয়ে যায় বিকজ এই একটা দিন মানে এত এত লোক আসে যে মানে ভিড়ের কোনো মানে কি কুল কিনারা হয় না বেসিক্যালি। তো এখানে সব ঘাটস খুব সুন্দর করে ডেকোরেট করা হয়, অনেক ইভেন্টস হয়, ফাংশনস হয়, তারপরে ফায়ার ক্র্যাকার্স বার্ন করা হয়, অ্যান্ড আরতি তো হয়, স্পেশাল ওয়েতে হয়। সো নাইট নাও উই আর গোয়িং টু अस्सी ঘাট টু ভিউ দিস। সো ওই জন্য আমরা অনেক জলদি জলদি যাই, বাট দেখতেই পাচ্ছ রাস্তায় এত লোক অলরেডি হাঁটছে, অ্যান্ড ঘাটে গিয়ে তোমাদের কি কত লোক অলরেডি এখানে ছিল সেটা তোমরা দেখতে পাবে। অ্যান্ড ওয়েন ইউ কেম আউটসাইড মানে শেষ হওয়ার পর, দ্যাট ওয়াজ আ হিউজ রাশ। ও মাই গড, এত ভিড় বোধহয় বেঙ্গলের এত বড় কোনো ফেস্টিভ্যালে আমি তো দেখিনি। সো হিয়ার ইজ আ লাইক রাশ অর দি ক্রাউড, ইউ ক্যান সি অলরেডি কত ভিড়, অলরেডি লোকে হাঁটা শুরু করেছে, আর প্রচুর প্রচুর মানুষ, মানে I can't say like ato, and all are coming to just view this celebration which is held at the evening time. এখানে পুরো ইভিনিং টাইমস, আর ইভেন প্রত্যেকটা ঘাটে দিওয়ালি জ্বালানো, মানে সরি আই মিন প্রদীপ জ্বালানো হয়। সো দে লাইট দিয়াস অল অ্যারাউন্ড দ্য ঘাটস সো দ্যাট এভরিথিং লুক সো ব্রাইট, অ্যান্ড একটা বেশ উজ্জ্বলতা বা আলো আমরা সব জায়গায় দেখতে পাই। ওই জন্য এটা এতটাই মাহাত্ম এটা, আর যেহেতু এটা ঠাকুরদের দিওয়ালি, এই জন্য এটা খুব বিগ একটা অরা ক্রিয়েট করে বা ভাইব ক্রিয়েট করে, লাইটস অ্যান্ড বিগ, এটা অন্যরকমই এক্সপিরিয়েন্স। আই কান্ট লাইক এক্সপ্রেস রাইট নাও বাই ওয়ার্ডস, বাট ইয়েস ফর দিস ইউ নিড টু ভিজিট বারাণসী অ্যাট দিস টাইম, দ্যাট ইজ 7th of November এটা ছিল। তো জেনারেলি যখনই কালী পুজো হয় তার ঠিক 15 দিন পরেই হয় এটা, সো সেই অনুযায়ী তোমাদের দেখতে হবে। সো রাইট নাও উই হ্যাভ রিচড अस्सी ঘাট অ্যান্ড দ্য ক্রাউড, অ্যান্ড এখানে অনেক পুলিশ লাগানো হয়েছে বিকজ ভিড়টা আস্তে আস্তে যত রাত হয় তত বাড়ে। সো দেখতেই পাচ্ছ, তো আমরা এবার যাই, দেখা যাক কী আছে ইন স্টোর ফর আস। সো আরতি করার যে এখানে যে পোডিয়ামগুলো সেগুলো রেডি হয়ে গেছে, অ্যান্ড মেনি পিপল মানে লাইক অনেক গ্রুপস এসেছিলো যেখানে আলপনা কম্পিটিশন কাইন্ড অফ হচ্ছিলো। সো খুব সুন্দর সুন্দর রঙ্গোলি দিচ্ছে পিপল, লাইক দে আর ডুইং দ্য বেস্ট, অ্যান্ড দ্য ক্রাউড লাগছে কোনো ক্রিকেট ম্যাচেস লাইক বিং শোন হিয়ার, বাট নো, ইটস দেব দিওয়ালি ফেস্টিভ্যাল ইন বারাণসী। সো স্টে টিউনড অ্যান্ড কিপ ওয়াচিং টিল দি এন্ড অফ দিস ভিডিও। সো এখানে সবাই মুভি দেখার মতন পিপল আর রিলেটেডলি সিটিং হিয়ার, দেখতে পাচ্ছ, দেখো মানুষ এখানে বসে আছে ভিউ দেখবে বলে সামনে। সো জানি না কী শো হবে, বাট উই আর অল আর ওয়েটিং ফর লুকিং ফরওয়ার্ড টু দ্যাট থিং, কী হচ্ছে অ্যাকচুয়ালি, দ্যাটস আপডেট। আর তোমাদেরকেও দেখাবো কী কী হচ্ছে ডেফিনেটলি।
তো মা বেসিক্যালি এটা নিয়ে এসছে আমাদের সবার জন্য। সো মা আজকে এখন নিয়ে এলো ভেলপুরি সবার জন্য, এটা সবাইকার খাবার। আর আমি দেখাচ্ছি আমরা সবাই কীভাবে খাচ্ছি। সো অ্যাজ আই ওয়াজ সেইং, এখানে প্রত্যেকটা ঘাটে স্টেজে এখানে প্রদীপ জ্বালানো হয়, দিয়াস লাইট করা হয়। এখানে প্রত্যেকটা যারা মেম্বার্স আছে ওরা এসে সব দিয়াস লাগিয়ে সুন্দর করে তার মধ্যে সলতে দিয়ে তারপরে দে আর পুটিং মাস্টার্ড অয়েল হিয়ার সো দ্যাট দ্য দিয়াস ক্যান বি লাইক লিট। অ্যান্ড ইভেন এখানে আমরাও দিয়াস জ্বালাতে পারি, ওখানে ওরা ফ্রি দিয়াস দিচ্ছিলো, জাস্ট এনে এখানে ওদের সাজিয়ে লাগাতে হবে। সো আমিও পরে একটা দিয়া জ্বালিয়েছিলাম, আমরা সবাই জ্বালিয়েছিলাম। তো এখানে দেখতেই পাচ্ছ কত দিয়াস, মানে যখন এটা জ্বালানো হবে এটা কিন্তু সুন্দর লাগবে। আর কত বয়স্ক থেকে ছোট সবাই, সব রকম এজ গ্রুপ হ্যাজ কেম হিয়ার টু ভিজিট দিস গ্রেট বিগ ফেস্টিভ্যাল। অ্যান্ড এটা আমার ফার্স্ট টাইম, আই হ্যাভ নেভার বিন টু বারাণসী বিফোর। অ্যান্ড সো আর আমার লাকটা এত ভালো, আই জাস্ট কেম উইদাউট নোয়িং অলসো, মানে যখন আমি বুকিং করা তখন আমি জানতাম না হোয়াট ইজ সেভ দিওয়ালি ইজ অল অ্যাবাউট। So I got to know from the hotel owners that there is Sev Diwali at that time, and yes, I am here right now. आप सभी यहाँ पर आए और आकर दिया और तेल लेकर सीढ़ियों पर लगाने का आप लोग काम करें। ये देव दीपावली का महोत्सव हम सभी, ये जनमानस का त्योहार है जो कि काशी में सिर्फ और सिर्फ देवाधिदेव महादेव की नगरी काशी में ही मनाया जाता है। तो आप सभी जो लोग उपस्थित हैं, आप सभी लोग नहीं, आवाज नहीं आ रही है, आप लोग की आवाज बिल्कुल नहीं आ रही। इतने लोग हैं, लगभग कम से कम कुछ नहीं तो 2 से 3 लाख लोगों की संख्या इस घाट पे उपस्थित है इस समय, लेकिन आवाज थोड़ी भी नहीं आ रही। ऐसा आवाज लगाइए कि कम से कम विश्वनाथ धाम तक आपकी आवाज पहुंचनी चाहिए। बोलिए वाह, बहुत ही सुंदर। इसी तरीके से हर्षोल्लास के साथ ये जनमानस का त्योहार जो कि नित्य ही हर वर्ष आप काशी के उस पूर्ण भूमि पे उपस्थित हैं जहाँ पे सनातन संस्कृति को विश्व के सर्वोच्च स्थान पर पहुँचाने वाले अनेक ऋषियों मनीषियों ने इस तपोस्थली को अपनी कर्मस्थली बनाकर भारत की संस्कृति को, सनातन की संस्कृति को सर्वोच्चता के उत्तुंग शिखर पे स्थापित किया। चाहे वो लोक भाषा में एक बार सभी भक्तगण श्रद्धालुओं का, पर्यटक बंधु, इष्ट मित्र एवं सुपरिचित सभी लोग दोनों हाथों को उठा के जयकारा लगाएंगे। मेरी आवाज जहां तक पहुंच रही है। नमः पार्वती पतये हर हर। ये बुलंद आवाज थी आपकी। भारत अगर एक शरीर है, आपकी आवाज आपके पास तक आवाज पहुंच रही है, इधर के लोग भी ध्यान देंगे। एक बार उस दिल में जो धड़कन है, धड़कन पूरे काशी में नहीं, पूरे भारतवर्ष में यह परंपरा चल पड़ी है। तो इसीलिए हम यहाँ देव दिवाली मनाते हैं। एक बार प्रेम से बोलिए गंगा मैया की। हमारी माँ गंगा 2225 किलोमीटर की यात्रा करके हिमालय से गंगा सागर को जाती है। 2225 किलोमीटर की यात्रा करके हमारी माँ गंगा हिमालय से चलकर प्रतिमा जी जो माँ गंगा का दिव्य पूजन भव्य आरती करेंगे। और भी जिन्हें माँ गंगा का दिव्य पूजन करना है, आप सभी लोगों से निवेदन है, आप अपना नाम हमें दे सकते हैं।
हेलो माँ गंगा के पूजन के लिए आपने देव दिवाली के इस शुभ अवसर पर माँ गंगा के सुरंग तट पर हमारे भक्त श्रद्धालु स्वयं मिल के दीपक जला रहे हैं। दीपक जलाने का अर्थ होता है हम अपने पूर्वजों को, अपने देवों को और अपनी खुशियों को उनके साथ बांटते हैं। हम घाटों पर इसीलिए देव दिवाली के दिन दीपक जलाते हैं। हमारे बीच में सभी भक्तगण श्रद्धालु एक साथ मिल करके दीपक आप सभी लोगों से निवेदन है अपने अपने कपड़े थोड़ा बचाइएगा। सभी लोगों से निवेदन है कृपया अपने अपने कपड़े बचाइएगा क्योंकि दीपक जल रहा है। हमारे बीच में द्विवेदी जी भी हमारे मित्र यहाँ उपस्थित हो चुके हैं। और इस ऐतिहासिक और पौराणिक अस्सी घाट पर हमारे तमाम पुराने मित्र दोस्त भी उपस्थित हैं जो दीपक जला रहे हैं और जिन्हें भी माँ गंगा का और भी पूजन करना है वो हमारे आचार्य को नाम दे। पूरे जीवन में पहली बार किसी के सामने हाथ फैलाया था तो माता अन्नपूर्णा के सामने हाथ फैलाया था, वो भी लोक कल्याण के लिए। तो माता अन्नपूर्णा ने अपने कठवक में से अन्न निकाल करके उन्होंने देवादिदेव महादेव को दिया और देवादिदेव महादेव ने इस काशी में 5 नदियां बहा करती थी, 10-10 किनारे हुआ करते थे। पहली बार उन्होंने उस अन्न को 10 किनारों पर छींट दिया। हमारे पुराण में लिखा हुआ है पहली बार अन्न की उपज इसी काशी में हुई थी। इसीलिए हम माता अन्नपूर्णा का जयकारा लगाते हैं। एक बार प्रेम से बोलिए माता अन्नपूर्णा की। हम माता दुर्गा का भी यहाँ जयकारा लगाते हैं, इसलिए लगाते हैं कि हमारे माता पिता भाई बहन 16 दिन लगातार कठिन व्रत रख करके शक्ति की आराधना करते हैं। 8 दिन गर्मी में, 8 दिन जाड़े में। तो शक्ति की आराधना करने वाला भारतवर्ष एकमात्र देश है। इसीलिए शक्ति स्वरूपा माँ दुर्गा का हम जयकारा लगाते हैं। एक बार प्रेम से बोलिए माता दुर्गा की। और हम देवादिदेव महादेव ने चूंकि इस काशी को बसाया है, उनके जयकारा के बिना यहाँ सब कुछ अधूरा लगता है। इसलिए हम देवादिदेव महादेव का भी यहाँ जयकारा लगाते हैं। तो आइए उनका भी एक साथ हमारे देवादिदेव महादेव का जयकारा एक साथ लगाइएगा। नमः पार्वती पतये हर हर
भूतानि पञ्च च एते शुभस्येह कर्मणो नवसाक्षिणः हरिः ओम् विष्णुः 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 श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणो वहनदुदयपरार्धे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशत्तमे युगे कलियुगे कले प्रथम चरणे जम्बुद्वीपे भूर्लोके भरतखण्डे आर्यावर्तैक पुण्यप्रदेशे उत्तरप्रदेशान्तर्गत अविमुक्त वाराणसी क्षेत्रे आनन्दवने महाश्मशाने गौरीमुखे त्रिकण्टक विराजिते भागीरथ्याः पश्चिमदिग्भागे राक्षसनावाब्द संवत्सरे मासानां मासोत्तमे कार्तिकमासे शुभे शुक्लपक्षे अद्य चतुर्दश्यायां तिथौ तदुपरान्त पूर्णिमायां तिथौ सोमवासरान्वितायां शेषेषु ग्रहेषु तथा धारासेः स्थान स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुणगण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ गोत्रः नामाहम मम आत्मनः श्रुते स्मृते प्राणोक्त वेदोक्त तंत्रोक्त फल प्राप्ति कामः अद्य शुभवेलायां शुभयोगे शुभकर्णे शुभनक्षत्रे सर्वविधि कल्याण हेतवे गंगादिव्यै तटे सर्वविधि कल्याण हेतवे अच्युतं केशवं राम कृष्णदामोदरं वासुदेवं हरे कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम् आरोग्यं सुखदायकम् ततो बुद्धिर्नाशाय दीपदेवो नमो
2,000 years later. So this crowd that tells the story how famous this Dev Diwali is, and this is the thing after the aarti scene. And so we didn't wait that long, and we came to for some dinner time. So we came to a beautiful restaurant, and it is named as Banaras Tadka. So এটা খুব সুন্দর, এটা সিঘাট যাওয়ার পথেই পড়ে towards Shivala. So yeah, it's a very pretty well decorated restaurant, dhaba kind of thing. So dhaba not exactly, it's a restaurant only. So where we took our dinner, and maximum places in Varanasi have provides veg food only. So here in this restaurant also is veg, but you will get all sort of items. So right now amra to bhi, it was so crowded place. It is very crowded place. So now we are at Banaras Tadka, and we are ordering food for dinner. And so right now we are waiting here. So that was the end of the vlog. So I couldn't shoot more because dinner time হয়ে গেছিল আর খুব প্রচন্ড টায়ার্ড ছিলাম আমরা. So we came back to the hotel, had our dinner, and because on the next morning early উঠতে হতো for some next day trip. So তাই জন্য I couldn't shoot more, আর ফোনে আমার চার্জও বেশি ছিল না actually. So yeah, that's all. I hope you like the Dev Diwali festival in Varanasi. Those who are planning to come here, do definitely visit Varanasi at this time especially. And rest time definitely is a must tour to Varanasi. So yeah, so that was all for day 2 actually, part 2. So part 2 will be up soon. So keep watching, and do let me know if you want to ask anything regarding this Varanasi vlog. Do DM me and I shall give you all the help.